दो रह गए। हाँ। मैं न्यू कह री। मखा जिसने जुकर मान ले कि कोई भी है, जिसने अपने लड़के की शादी करनी, मान ले जिसने अपने छोरा ब्याहना है, वो निग्गर आदमी होना चाहिए, भांजी किसे की नी चालदी। ये स्वादू हो रे स्वादू। वो तो ये बिरादरी की बात करा, बिरादरी की बेटी दूसरी बिरादरी में जा जाके, एक नहीं, सारी ढाल की बिरादरी की बेटी दूसरी दूसरी बिरादरी में जमा न्यू ब्याह करण लाग रही सरेआम। ये ज्यादा बाह खा रहे हैं बिरादरी के, ये ओटदे नहीं किसे के जागती ना, लागी होई ना भी, और बिना लागी होई ना भी, ये नखरे बहुत पाड़ा है। ये कति घमंडी आदमी हो रहे, कति नखरेबाज। और इनके अल्लाह नहीं पल्ला नहीं, और फिर इनके हो जा जूती वर्गे मुंह। जब दूसरी बिरादरी में बेटी शादी करा, आज तै नहीं, थम तो पैदा भी नहीं हुई जब तै लाग रही दूसरी शादी, दूसरी बिरादरी में जा जा के शादी करण। क्यों करा है? जो बोल्या भांजी मारा न्यू मारा, आदमी निग्गर हो, किसे की भांजी कोन चाल्या करदी न्यू। का गलत कहूँ हूँ? चाले किसे की भांजी अगर अगला आदमी निग्गर होगा तो। या बात होगा। अति बहम लाग रहा है, लोगां ना ठावा है और वो वीडियो न्यू लेके बैठ जा है। उस वीडियो का कोई फायदा है? बार बार जो कहना था कह दिया, छो में कहा गया। और ममने तो जिस खातर बनाई थी, उसे खातर बनाई थी। ममने बिरादरी का बिल्कुल भी हमने कोई मतलब नहीं। बिरादरी तो हम क्यों कहांगे? कोनी। ये बिरादरी या सारे मांगा तो इसमें म्हारा के खोट, सब अपने ऊपर ऊपर लगे। हाँ, हाँ। हमने बोली तो अपने पति खातर थी मम्मी ने। हाँ। अरे उस खातर बोली थी, फोरड़ खातर। हाँ, उसे खातर बोली थी, सही तो। फोरड़े खातर बोली थी। मान ले। अरे उसके बाप तो फोन आया था इदाने था संदीप का। अब भी नूर नौकर कई दाना आ रहा था, उल्टे काम करदा फिरै, सरकारी नौकरी लेवे, घर घर जाकर ना भंडारे खावा, ये काम अच्छे थोड़ी होवा है। मान ले नू देखो सरकारी आदमी और काम के कर रहा है, थोड़ी बार खातर नू तो देख लियो। इस बिरादरी में सबका काम में यो है। हाँ, काम तो अपने ऊपर ले जाएंगे सारे। इब सबने नु सोचे, एक के चक्कर में सबके पेट में लात लागेगी। फिर ये आदमी आप बताओ, मैं नहीं देख, पब्लिक तै एक बात पूछना चाहूँ हूँ, अक भाई मन्ना तो नहीं, जो दुनिया म्हारे बाबत कोई भी झूठी फ्रॉड बात उड़ा रहा है नहीं, ये सब बकवासबाजी है। मैं न्यू कह रही, मेरे भाइया के इंटरव्यू ल्यो, जो जिंदगी में कदे लड़ी हो, और मेरे ससुराल आळा का इंटरव्यू ल्यो, कदे जिंदगी में कदे झगड़ा करे हो। ये बात तो जब कहीं सुनी हुई है, थोड़ा थोड़ा सा एक के बार हुई, जब कहीं सुनी हुई है, जब हमने ब्लॉक में डाल्या, अक भी छोरी मजबूरी में डाल्या। हाँ, अरे ब्लॉक ब्लॉक दी लास्ट है म्हारे। हाँ। इब तो सीधा आंखा पर रपटे आऊंगा जो फालतू बकवास करेंगे म्हारे बारे में। हाँ, जो उल्टी पलटी बात मारा है। और किसकी भाग जाएंगे, नू भाग जाएंगे, तो बाटे देखो ढेडो। भाजण के अपने ना बजा ल्यो ना। हम क्यों भाजेंगे? हम कोनी भाजते। मेरी माँ नहीं भाजी, जड़ा मेरा बाप भी ठाका जाड़े हो रहे बैठी आज भी। आज भी 25-26 साल हो गए। उरे मेरे बाप ने घर लिया था यू मतलोडा। और ओड़े बैठी मेरी माँ। और उसे के नाम था। उसे के नाम, उसे के नाम था। और उसे ना ओए अपने उन्हों माँ बाप गलत लग गए, ओए पेटी, अलमारी, बेड, ओए कुर्सी, सारा सौदो ओए ठा के लिया। मैं तो बालक थी, 13-14 साल की उम्र में जब आड़ा आया मतलोडा, सारे मतलोडे ने बेरा। ना तो मेरे पे बेड उठा, ना मेरे पे पेटी उठा, ना मेरे पे अलमारी उठा, क्योंकि मैं तो बालक थी। जड़ा मेरा बाप भी ठा के गया, तो ओड़े बैठी, ना हम चंडीगढ़ गए, ना हम कुरुक्षेत्र गए, ना हम बांग्लादेश गए। आज भी हम ओड़े बैठे और हम भी ओड़े बैठी रहूंगी, हम क्यों भाजांगे, इज्जत तै बैठी हम। और मैं भी जब वो भाजा नी, 22-23 की ला ले या 24 की, तो फालतू एक दिन भी कोनी उम्र मेरी। नू देख, 22-23 साल का बेटा हो जाणदा मेरा, बालक भी जाम सकूं थी मैं। मन्नै इसा गंदा काम नहीं करया, बालक नहीं जामे मन्नै, और ना मन्नै कुछ इसा उल्टा पलटा काम करया जीवन में। जड़ा भी जो भी काम करया है नी जीवन में, कदे आगे है जियो, लेकिन किसी की कोई मजबूरी हो उसके पाछे, किसी ने शौक कोनी कुछ उल्टे सीधे काम करण का। और ठीक, जो मान ले नू और ना ताम दिलाओ, मन्नै बता दी, ये जो छोरिया के बाबत कोई उंगली चुगली मारेगा नी, सीधे ब्लॉक नहीं, सीधा रपटे आऊंगे। हाँ, धड़ाक आवांगे, पकड़ के ला विद प्रूफ। हाँ, पता फिर नू को हो, तमाशा बनाओ दूसरे की धी बेटियां का, हमने कोन जरूरत है। वो हो जगह ना होगा ना सही, कोई बात नहीं। हाँ, लेकिन इब गलत बोलोगे तो सीधा रपटे आऊंगे मुंह पे। हाँ, दूसरे के बाबत गलत बोलना है, इतना इतनी चालाकी पणे किसे काम की नहीं। ब्याह तो होवेगा। ब्याह तो होवेगा। हमने तो असली रंग देख लिए सबके। हाँ, लेकिन असली चेहरे तो आगे आएंगे। हमने तो ब्याह तो होवे होगा, कुंवारी थोड़ी रहूंगी छोरी। और मैं या बात लास्ट बार कहूँ, लास्ट बार कहूँ, मेरी माँ सब तै दे के गई, जीजा तै, बाहणा तै, द्योतिया तै, ना बुरी मत बनाओ। हो, सब तै करके जा रही। वा मान ले 1989 तै पहला उसकी तनख्वाह बंधी थी। मान के चाल 1989 तै लेकर 2022 में मरी है वा, 2022 में, तो बीच के पीसे जोड़ ल्यो, 30 के बा में जोड़ ल्यो, 50 के में जोड़ ल्यो, तो इतनी रकम आई, बाहणा ने कोई रुपया नहीं लिया। और वो भाइयां में हमारा रुपये भी, टूम भी, सारा सौदा है, इब भी ले रहे हैं। और वह सारा कुछ, और बाहणा ने तो खामखाई का दोष देवां। हाँ, देख, मेरी माँ ने अपने मुंह तै बताया, 1,10,10 हजार रुपये तो ब्याह में दिए, और किस पोते की बुआ की टूम बनवाई, और पोतिया की टूम बनवा के जा रही, पोत जमाई की चैन गुंठी बनवा के जा रही। और मार जब नू कहोगे नी, बुआ सारी बकवास मारै, फ्रॉड मारै, म्हारे तो रिकॉर्डिंग है आपस में भाइयां की, हम सुना सकां हैं ये बात रिकॉर्डिंग डाल के, सारा करके जा रही, और फिर भी लात मारे है नी। अरे एक नू कहीं तो 70 दिखा दिए, 70 दिखा दिए, ना पसंद नहीं आंदे। 70, पांचे, अगले 70, पांचे आंगा लेके दिखाए होंगे, अगले नाटे कोई फौज में, कोई क्या ही में, अगले ने एक तो ऐसा था, बल्कि एक दिन की बात झूठ नहीं, वो तेरा मामा नू बोल्या, कैथल तै फोन आया, छोरा फौज में, बोले, "आ जाओ कैथल।" मैं बुला ली, मैं भाई ने लेकर चल पड़ी कैथल। राह में उस छोरे ने स्विच ऑफ कर लिया। और शाम बोल्या तेरा मामा, बोल्या, "तू तो झूठ बोल रहा है भाई, इसका तो स्विच ऑफ आओ, तू तो झूठ बका के ले आई।" मैं भगवान आगे हाथ जोड़े, "भगवान मेरी इज्जत राख," और वो तो स्विच ऑफ कर गया। अले जब हम कैथल में घुसण आले हो रहे थे, और जब ये उस छोरे ने फोन खोल्या, नू कहा, "मेरे छोरे ने तो पानी में फेंक दिया फोन, उन्हें ड्रामा बनाया इस बात का, और जब उन्हें लेने नहीं थे तो हम क्यों बुलाए, क्यों बुलाए, जब उन्हें ब्याह नहीं करना था?" लास्ट में दूसरी बिरादरी में करया फिर उन्हें। उन्हें दूसरी बिरादरी में करया? और दूसरी बिरादरी में करया, अपनी बिरादरी की थोड़ी है। लव मैरिज करी? लव मैरिज नहीं, दूसरी बिरादरी में। अच्छा। बता। और ये फिर तो पाद्या ना टोवा है, पादे जिया ना, पादे जिया ना टोवा लोग फिर तो। और के करा मरदे होए। अपनी जात की तो पसंद नहीं आंदी। हाँ। और फिर इन्हें कोर्टा में घसीटा, जुकर पहला तो करना है ये। और फिर इन्हें कोर्टा में घसीटा, थाने में घसीटा, इन पर केस ठोका, फिर इनका नू याद आवक भी, यू हमने किसा ब्याह करया अपने जाकत का। अरे डाल दिए, सुन, और भतीजी है मेरी, सगी भतीजी, बड़े भाई की छोरी, संतोष उसका नाम, बजीतपुर उसकी शादी करा की। उसने भी नू बोल्या, "पहला मेरा लड़का बसेगा, फिर तेरी छोरी बसेगी।" और उसने भी कदे जीवन में एक भी लड़का नहीं बताया, वा भी नहीं चाहवे थी कि भी बुआ के लड़के की शादी होवे। उसने भी अपने चारों भाई रोक दिए, पांचवा बाबू रोक्या, और उन्हें खुद भी रोके रे। उसका भाई, वहाँ दो बाण है, उसने अपने बाण को भी रोक्या, और वह खुद भी एक भी इसको होना नहीं चाहिए। उसकी और सगी भतीजी, मान ले इसे भाई की, इसे खुद मेरी पेट की, इसे भाई की पेट की। तो आप अपनी यह दिमाग है नी, अलग-अलग दिमाग है, अलग-अलग सोच है। एवं उसने क्यूकर समझांदे, बेबे वा नू को भी, भाई, जो मेरा फूफा खजान उसने घर जड़वाया, आ जड़वाया होगा जो मेरा है, उसका कुछ लेना देना नहीं, तो उसने जाकर पकड़ ले। म्हारा तो कोई उसकी गेल को रोल ले को नहीं। जुड़वाया, उन्हें भी के लेना मेरे बाप ने, उन्हें के उन्हें अपने आप तै नहीं मतलब, अपने बालक का मतलब नहीं। हाँ। उन्हें किसी का मतलब कोनी। श्याम जाएगा अपनी मस्ती में रहा। ये सारे के सारे कर्मा में, ये सारे के सारे कर्मा में लिखे जावा लेख। जो भाई वो अच्छा नहीं किसे का, मान ले किसे का अच्छा ना होवे नी तो बुरा भी नहीं करना चाहिए जीवन में, सबके लिए है या बात, ठीक है। और मेरी माँ के बाबत लास्ट वीडियो है, मेरा बाबू फौज में था, मेरी माँ सब कुछ करगी, सब कुछ करगी, ऊंचाई करगी, ऊंचाई पर बैठाएगी, उनकी वजह तै बालक लाग गए। और जो भाभी है उनने कदे रोटी पो के दी, उनने कदे सरकार की नौकरी नहीं करी। खून मेरा है, मेरे बाप का है, मेरा भाई है, माँ के पेट का है। और यही बात कहूँ मैं, ठीक है, मन्नै अरे एक नू का तलाकशुदा तक कर दो। हाँ, मन्नै कोई लालच कोनी, सुन ले, तलाकशुदा तो भाइयां भी। न्यू क भी, हाय भाई, यो देवा, वो देवा, मन्नै भाइयां तै कोई वो कोनी। तलाकशुदा आली जो देवा तो भी ठीक, ना देवा कोई बात नहीं। तलाकशुदा का नू है, जै एक तो छोरे नै अपनी जात में ब्याह कर रख्या हो, इज्जत है, माँ बाबू नै ब्याह्या और कोई दिक्कतबाजी होगी और छोरे का तलाक हो गया हो बेचारे का, जब भी तलाकशुदा का करदा बंदा अच्छा लागै। वो बता रही एक बात भी अच्छा लागै, वो भी सिर्फ वो करे तो कोनी हम, वो भी एक ऑप्शन है कि भाई चल ठीक है, माँ बाप नै जात में छोरा ब्याह्या था और कोई दिक्कतबाजी होगी, इज्जत है, छोरे पे गलती होगी या छोरी पे जो भी हो गया, वह निपट गए, फिर भी सोचा बंदा। इब छोरा करता ल्या रहा लव मैरिज, दूसरी बिरादरी की, और फिर वो भी दिल्ली की। वो भी दिल्ली की, वो भी दिल्ली की। जो सोधी संभाल तो पहले ठक ठक बात ला है। पहला तो थम इतने महान क्यों बणो भी थम लव मैरिज करो? छोटी बात है के ब्याह करना? म्हारी रूह कांप जा ब्याह करदी हाणा, सोचदी हाणा भी फलाणे के घरां जावांगे, ब्याह करांगे। इतना बड़ा कदम उठाओ, शादी मजाक है क्या? गुड्डा गुड्डी का खेल बना रख्या आजकल शादी। मांग भरी, सिंदूर भरया, मांग भरी, कति गुड्डा गुड्डी का खेल बना रख्या लोगां नै ब्याह का। एक तो थम लव मैरिज करो, इतना बड़ा स्टेप ठाओ, फिर उस तै बड़ा स्टेप ठाओ, थम उस तै तलाक ल्यो उस छोरी तै। भाई, ब्याह करदी हाणा नी थमने देखी वा छोरी किसी गलत है, सही है, के है, के नहीं है। ब्याह करदी हाणा नी देख्या थमने, फिर वा गलत लागण लाग जा। चलो, चलो, माँ बाप की बहकाई में आओ, क्यूकरी भी आओ, फिर माँ बाप कड़ै गए थे जब लव मैरिज करे था? जब माँ बाप कड़ै गए थे, जब माँ बाप की जा, जब लव मैरिज करा, लव मैरिज कर ली, फिर भाई थम उन्हें तलाक देंदे हांडो, फिर सोचो बिरादरी की आ जा। फिर सोचो बिरादरी की आ जा। बिरादरी की कोई भी नहीं देवा, इज्जत आला माँ बाप तो कोई भी नहीं देवा। कोई भी नहीं देवा, बेइज्जत का तो काला बिठा दियो। कोई भी नहीं देवा इज्जत आला तो। इब यू था लव में, इब वही यू था तलाकशुदा का चक्कर, घणा फर्क होगा। इब एक तो जात में ब्याह करा छोरा, और फिर कोई बातचीत हो जा, तलाक हो जा, कोई बात नहीं, फिर सारी चीज देखी जावे। एक तो एक जगह मुंह मारे, शादी के बाद तो फिर सारी ये चीज होवे। एक तो बंदा एक जगह मुंह मारे जात में इज्जत आली छोरी का, वा भी छोरी भी इज्जत आली है, लड़का भी इज्जत आला, एक के राकड़ा दिल्ली पिल्ली का गंद में ब्याह कर लिया और फिर गू खाणा काम हो जाइयो तो ये शादी नहीं मानी जांदी, तो गू खाणा काम भी। पहला दूसरी की बिरादरी की में ब्याह करो, फिर तलाक ल्यो, ये इज्जत के काम ना होते। यू है तलाक का चक्कर, जो सारी छोरी कमेंट में नू कहंदी रहवै नी, अक तलाकशुदा के गलत है, तलाकशुदा तै शादी करना के गलत है। बेबी, थारी सोच होगी सी, मेरी नानी नै नू सिखा रख्या है, खसम होगा नी खसम, जो मांग भरेगा वो एक होगा, जो मंगलसूत्र भरा होगा, जो मांग भरेगा। मेरी नानी नै ये संस्कार दे रखे हैं। जो ये कमेंट में छोरी करै नी, तलाकशुदा तै थम करो बेबे, तलाकशुदा तै। म्हारी नानी नै, म्हारी दादी नै ये संस्कार दे रखे भी जिसका ब्याह दी नी वो है, और वो है, यार जात में भाई म्हारी पूरी कोशिश, अभी कोशिश या है भी जात में ब्याह हो जाए, बाकी बाद की बात है। इबाल म्हारा पूरा अंगा नुए लाग रहा भी म्हारा जात में ब्याह हो जाए। और अगर म्हारा बेजात भी होगा नी, नू कोनी के हम अपनी मर्जी तै करांगी। मेरी माँ जो म्हारे मतलब प्यारे हैं, जो म्हारा साथ दे, म्हारी इज्जत का साथ दे रहे, उन तै कहूंगे भी अंकल टोह म्हारे खातर, अंकल आंटी जो भी है म्हारी, उन तै कहूंगे भी मेरी मम्मी करेगी, ओड़ै भी हम कोनी करदे। नू उठाया के हमने लव मैरिज कर लिया जा भाई। पर करना होता कब का कर लेंदे। करना होता तो या बाट देखां, इतने आंसू रोवां खून के? ना, ना, अगर पहली पूरी कोशिश म्हारी आया भाई, म्हारा जात में हो जाए, और अगर ऐसी सिचुएशन आवे है, तो भी म्हारे जो कर अंकल आंटी जो भी है म्हारे जात, बेजात में, दूसरी जात में, मम्मी टोहेगी, मम्मी उन तै बातचीत करेगी, उनका सारा सिस्टम होगा, म्हारा फिर भी कोई मैटर नहीं है, सीधी बात अपनी तो। सही है। और न्यू गलत काम थोड़ी करना चाहिए जीवन में। मान ले, हम तो वो देख रहे, हम तो करे देंगे अपनी बेटी का। और फिर एक और बात सुन ले, जो करी वे नू नहीं कहा, नू बनाया, नू बनाया, नू बनाया, और फिर बनाऊंगी ब्लॉक बिरादरी पर रुक्के मार का, चाहे जेल 50 बार हो जियो, फिर मारूंगी रुक्के, और फिर रो के दिखा दियो, जा, कौन माई का लाल पैदा होगा। हाँ, फिर मारूंगी रुक्के, सबकी बातां के नाम धर धर के, फिर देखूंगी कौन सा तोप लेकर आओगा। हाँ। और जो कर एक बात या छोरी नू भी कह देंगी भी बेजात में, मतलब दूसरी जात में शादी करना के गलत है। दूसरी जात में शादी करना गलत नहीं है, गलत के है भी सारे रिश्ते टूट जा लड़की के, बस यही दिक्कत है, और कोई दिक्कत नहीं। मन्नै तो कोई नहीं कह सकता, मन्नै तो पैर पकड़ ले की सामत कर ली, मन्नै तो जो कहना था कह दिया। मम्मी का डायलॉग, बस गू गटकना बाकी है। हाँ। सही है यार, डायलॉग के भाई गू खा के देख लिया, गू टकणा बाकी, बात खत्म। और हमने कोई जरूरत कोनी थी कदे भी जिंदगी में, ब्लॉग में ये बात हम कोनी बतावां जिंदगी में कदे भी। हमने नू बताई है, अब भी देख लो भाई, बाण बेटियो कदे भी गलती तै, ये तो फिर नू गोली खा के मरण पे मजबूर करा है। मान ले बेटी तो अगर आदमी ना रखा नी, दूसरी जगह ब्याह दो और अपनी बेटी ना बसा जीवन दो। में करूँगा कैमरा। और हमने अपने घर तै या सीख मिली, म्हारा नू था भी हम पढ़ी लिखी, हमने ब्याह देंगे, हम इज्जत रही है। बस। मेरे मामा, मेरे ये मौसी मौसा, ये ब्याह देंगे, हमने नू सोची थी जीवन में भी। अरे, बहुत स्ट्रिक्ट रहे हैं हमारे गेल। म्हारे गेल घणे स्ट्रिक्ट रहे हैं, बहुत ज्यादा। पेंट भी नहीं लाण दे उनके। म्हारे में इतनी सी भी कमी नहीं, मेरा और मेरी बेबे का चाहे मेडिकल करा लो, देश का कोई छुट्टी कोई नहीं दे सकता। हम कति इज्जत तै रही, म्हारा नू था मामे भी ब्याह देंगे और मैं म्हारे गेल कितने हाथ पैर लाओ, म्हारे गेल कुछ मर्जी करो, म्हारे पे कुछ मर्जी करो, पर म्हारा नू था एंड टाइम में हमने ब्याह देंगे, तो वा चीज नहीं करी। एंड टाइम पर धोखा दिया। एंड टाइम पर म्हारे तै धोखा दिया है। हाँ। और फिर भी मम्मी अब तक तो दूसरी जात में गई नहीं है। नहीं, मेरी माँ भी बात जाम सके थी, माँ नहीं भाई। मेरी माँ का आज भी बच्चे हुए हैं, जैम्स कया, क्यों नहीं जाम्या? नहीं, इज्जत के मारे तो कोनी जाम्या। हाँ। इज्जत, इज्जत, हाँ। इज्जत, इज्जत। मेरी माँ पे इज्जत के नाम के इतने झंडे गाड़ दिए म्हारे घर में। म्हारे घर में भाई ने जन्म नहीं लिया। मेरा पापा आया था पीछे, मैंने इतनी कही मेरी माँ तै, जैम ले माँ, भाई जैम ले, जैम ले, जैम ले। मेरी माँ ने जब, और इब्बी भी मेरी माँ मेरे बाप के धोरे जा सका, भाई तो उसका, म्हारा कोई दिक्कत की बात नहीं है, सिर्फ इज्जत के मारे नहीं जाए। मैं भी लोग के कहूंगे। हाँ। चल उस बात ने भी छोड़। तो मैं इस समाज तै सिर्फ इतना कहना चाहूँ हूँ, एक तो अपने हस्बैंड ने, चाहे तो वो बेजात का हो, चाहे वो जात का हो, जिसका ब्याह दी, भाई, उस गेल रहो। उस गेल रहो, और चाहे तो तलाक ले आओ तो गेली दूसरा ब्याह करो। हाँ। ठीक, और अपने बालक जामो धड़ाधड़, छोरे जामो छोरे, हाँ, छोरे बिना कुछ कोनी। हम तरसे हैं, खुद का भाई होगा नी, स्टैंड ले होगा। और? जुकरी मेरा पापा घरा था, धड़ाधड़ छोरे देखण गया, मिनटा में। ये दूसरे जो भाई होवे नी, ये दूसरे भाई, ये सिर्फ नाम के भाई होवे, कोई स्टैंड नहीं लेंदा। माड़ी सी बात पर फोन स्विच ऑफ कर दे, ब्लैक लिस्ट में नंबर डाले। ये नाम के भाई, नू कोई नहीं, हम थारे भाई हैं, ब्लैक लिस्ट में नंबर गेर दा। कदे कोई मतलब नहीं, बाण का हालचाल पूछ दे, कोई लेण देण, हाथ सर पा देना, कोई मतलब नहीं। नू सांप की तरह बैठ के देखा। जीवन में बस या चीज देखी भाई, छोरे जामो धड़ाधड़, छोरे, छोरे, चाहे गोद ले, छोरा होना चाहिए घर में भाई। हाँ। और ब्याह करो, अपने खसम ने नहीं छोड़ो, और जब छोड़ो भाई, कोई कति नहीं रहा जा रहा, कोई गलत हो आदमी, तलाक ले फटाफट, दूसरा ब्याह करो। नू मत देखो भाई, लोग के कहूंगे। नू मत देखो, लोग के कहूंगे, इसका अंत घणा बुरा है। म्हारे गेल वा चीज बन रही है। यू ए सीख्या, हमने और कुछ नहीं सीख्या। वरना म्हारे में कोई कमी नहीं, हम पढ़ी लिखी भी हैं, म्हारा बेशक मेडिकल करा लो, म्हारे में कोई कमी नहीं। मेरी माँ का भी बालक हो, आज तक भी हो, कोई कमी नहीं। इज्जत के नाम पर हमारी धज्जियां उड़ाई गई, झंडे गाड़े गए। और हमने नू सोचा भाई, भाग जा। और हमने इतने ताने सहन करे, इतने, म्हारा कुछ नहीं, बाप और भाई ना होने की वजह तै हमने इतने ताने सहन करे, तो गंदी है, तो बाझणी है, तो इसी है, इसी है, और उल्टा काम बन रहा। जिनका भाई भी है, जिनका बाप भी है, उनकी धी बाझ जा, उनकी धी दूसरी जाता में ब्याह करा है, जिनका सब कुछ है, जिनका चाचे ताऊ भी, बाप भी, जो इज्जत आली कुहावे नी, अपने आप में भी हम इज्जत आली हैं। उनका बाप भी, उनका भाई भी, उनका चाचे ताऊ भी, फूफा भी, सब कुछ उनका है। वह फिर भी दूसरी जाता में ब्याह कर रही और हमने फिर भी नहीं करया। हम तो छाती ठोक कर छाती ठोक का हम, इब तक भी म्हारी याए कोशिश और आखिरी तक याए रहूगी, अपनी जात में हो जा ढंग की जगह। और एक ढंग की जगह नू होया करे भी हर कोई अपने लेवल का देखा करे, देखो, क्योंकि नहीं, सुन एक मिनट, अगर लड़की आज अपने लेवल का नहीं देखती नी, फिर कल तलाक होण दे आंडा, के फायदा उस ब्याह का? इस करके देखा भी, अगर लड़की की चॉइस तरीके तै शादी हो जा नी, माँ बाप का सारा सिस्टम सेट हो जा, फिर तलाक नहीं होंदे, घर बस जा। और फिर उस शादी का भी कोई फायदा नहीं, तलाक होण दे आंडा, बच्ची दुखी होवे, कल ससुराल में ऐसी जगह ब्याह दी भी जा, उन्हें नू फील हो रहा भी मैं दुखी होऊंगी, और फिर वहां तै दुखी होकर अपने घर आऊंगी, उस शादी का भी कोई फायदा नहीं, उस शादी का कोई फायदा नहीं, भी वहां आके घर बैठ गई। इसलिए शादी भी करो तो ऐसी जगह करो जहाँ लड़की सुखी रहे और घर किसी की मत सुनो, घर बस जाए बस। ये जुकर मम्मी ने लोगां की सुन सुन का ना ब्याह नहीं करया। हाँ, मेरी माँ ने लोगां की सुन सुन का ब्याह नहीं करया। ना बच्चा करया। वंश खत्म कर दिया। सुन, सारे के सारे जितनी भी है नी, सारा पड़ोस, रिश्तेदार, सब नू कहवै, एन टेम पर भाइयां ने धोखा दिया, भाई एन टेम पर धोखा दे के, और जाके इंटरव्यू ले सको भी अपनी बेबे तै क्यों धोखा दिया, इंटरव्यू ले सको कोई भी भाइयां का, अभी क्यों धोखा दिया, बन नहीं सके काम करया जो थमने इसा धोखा दिया। और मेरे ससुराल आळां तै भी पूछ सको इंटरव्यू में भी क्यों थमने इसा काम करया। ठीक, बेशक ले सको इंटरव्यू, हमने कोई टेंशन नहीं, कोई 1% भी। और हमने बिरादरी तै कोई न्यू कोनी अक भाई बिरादरी के बाबत हम कदे नहीं उल्टा बोलेंगे, हमने के मतलब बिरादरी तै। हमने तो छोह आ गया था, छोह में बक दी। और उस चीज के लिए मैं माफी मांगू हूँ, जो मान ले छोह में कोई बात बोली गई है, बोली तो एक तय थी, लेकिन गलती तो लिकड़ गई मुंह तै। हमने के करना है, कौन बे? ठीक है।